ସବୁ ନାଁର ହିସାବ କରି ତୋର ଆଣି ଆସିଲେ ହେଲା तो कोणाची जाणी आम्ही तो पण नाही होता आम्हाला तो नाही का आम्ही काय आज आम्ही से बात आज आम्हाला जेंडा तावणे लोक बघाय बा तुझं मी जरा मी कसं बघी ला हां ना से काली दोनहरा की बेटी नहीं थी इन्हीं उन्हें ही हटाओ से गली सकाल डाउन आवार को है दोनों सब उन्हें लेकर है डाउन आवार हाँ
आगे देख चल तरह तरह मोटरसाइकिल
ফোন করবো বুঝা হোক হুম